इत्थै जाले लग्गी दे न। इसी जंग बी लग्गी दा ऐ। इसी चालू करी ओड़ो। अस थुआढ़ा बिजली दे बिल देने त्यार आं। ओह् 200 रपेऽ कनैक्शन लैने त्यार आं। एह् दिक्खो सर, न्हाड़ी हालत मेरी। एह् लोकें दा दिक्खी लैओ केह् परेशानी होई। ते इक में फरियाद आ सरकार अग्गें, साढ़ा कम्म शुरू करी, सानूं लाइट देन, साढ़ा बिल देन त्यार। ते कनैक्शन दित्ते दे ही? कनैक्शन सर, इसी दिक्खो हां, 11,000 दा कनैक्शन ओह् लग्गना हाली, ओह् निं ला दे न। बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! हमारी मांगें पूरी करो! हमारी मांगें पूरी करो! हमारी मांगें पूरी करो! हमारी मांगें पूरी करो! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! हमें क्या चाहिए? बिजली! हमें क्या चाहिए? बिजली! हमें क्या चाहिए? बिजली! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! हमें क्या चाहिए? बिजली! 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 बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! बिजली डिपार्टमेंट हाय हाय! हमें क्या चाहिए? बिजली! हमें क्या चाहिए? में कटली ग्रांऽ दा रौह्ने आह्ला ते साढ़ी मेन समस्या ऐ जी बिजली। बिजली साढ़े तकरीबन 1.5 साल होई गेआ ट्रांसफार्म लग्गे दे, ते 1.5 साल दे बिच अजें तकर कोई एह्दी लाइन निं लग्गी ऐ। ते इ'यां जेह्ड़ी साढ़े घर बत्ती औंदी ऐ जी, ओह्दे कन्नै इक बल्ब जेह्ड़ा ऐ, ओह् बी हैनी चलदा ऐ। लोक बड़े परेशान न, रातीं सलोंदा निं ऐ, बच्चे बड़े परेशान न बिजली दी बजह कन्नै। रातीं जेह्ड़े लोक न, अपने अपने छत्तें पर जाइयै ते कोई उद्धर दौड़ा दा होंदा, कोई उद्धर दौड़ा दा होंदा, कोई बचैरा पक्खियां झोली झोलियै ते टैम पास करा दा, कोई बिस्तरें च पानी सुट्टी सुट्टियै ते फ्ही अपना टाइम कड्ढा दा। बिजली दी इन्नी प्राब्लम ऐ कि बड़ी गै परेशानी ऐ। इ'यां सानूं लग्गा दा भई अस जि'यां 47 कोला पैह्लें जींदे हे लोक, इ'यां गै अज्ज अस जीआ ने आं। ते साढ़ी इ'यै गुजारिश ऐ कि बिजली एह् जल्दी कोला जल्दी लाइयै ते असें बचैरें गी कोई चैन दी जिंदगी जीने दा मौका दित्ता जा, साढ़ी इ'यै गुजारिश ऐ। जै। एह् ट्रांसफार्मर सर जेह्ड़ा सब थुआढ़े सामनै मिला दा ऐ, एह् 14 म्हीने दा लग्गे दा ऐ। अज्ज तक एह्दे उप्पर साढ़ी 11,000 दी वोल्ट जेह्ड़ी लाइन मिलदी ना, ओह् निं पाई ऐ। अस कुसै सरकार गी माड़ा निं आखना चांह्दे, ना कि अस कुसै पैंच गी, कुसै सरपैंच गी माड़ा आखना चाह्न्ने। सिर्फ साढ़े ग्रांऽ दा मसला ऐ, छोटे छोटे बच्चे न, लाइट साढ़ै बिल्कुल निं ऐ। एह्दी बजह केह् ऐ? एह् सरकार गी पुच्छना चाह्न्ने आं अस। प्राब्लम केह् ऐ? 11,000 दी जेह्ड़ी तार ऐ, एह् क्यों निं बिछी ऐ? सानूं हर बारी आश्वासन दित्ता जंदा कि एह् सर म्हीने च लग्गने आह्ली ऐ, दो च लग्गने आह्ली ऐ, असें पैसे देई ओड़े न, लेकिन अजें तक नेईं लग्गी। एह्दी बजह दस्सो, बजह केह् ऐ? दूई नंबर गल्ल एह् ऐ कि बोलदे इत्थै महाराज साढ़े कोल अपने पक्कियां निं ऐ, कनैक्शन निं ऐ साढ़े। अस कनैक्शन लैने त्यार न, साढ़े 40 घर न, 40 घर गै कनैक्शन लैने त्यार न, लेकिन सानूं बत्ती ते देओ। अगर बत्ती देगे ते कनैक्शन लैगे अस। अस कोई चोरी थोह्ड़ी करा ने आं। अस ते आखने कि सानूं बत्ती देओ, साढ़े कोला पैसे लैओ, अस बिल देने त्यार आं। ते हून केह् मांग करना चांह्दे? मांग सर एह् कि सानूं इस ट्रांसफार्मर चलाया जाए, साढ़ी परेशानी हल कीती जाए। अस कनैक्शन लैने त्यार आं, अस कनैक्शन कोला पिच्छें निं हटदे, कनैक्शन लैने त्यार आं। बीपीएल रेट ऐ जो, एह् इक एह् परिवार जेह्ड़ा म्हल्ला ऐ, एह् पूरा बीपीएल ऐ, इत्थै कोई मलाजम निं ऐ जनाब। साढ़े 40 घर दे बिच कोई मलाजम निं ऐ, एह् सारे बीपीएल न। और बीपीएल अपनी तरफा बी बोलदे कि अस महाराज बत्ती दे पैसे देने त्यार आं, लेकिन सानूं बत्ती ते देओ। अगर बिना बत्ती दे रौह्चै ते साढ़े बच्चे मरी जाङन, इ'नें पढ़ना कि'यां ऐ? कि'यां पढ़ना इ'नें दस्सो? हां जी, मेरा नाम बबीता ऐ ते में कटली ग्रांऽ दी रौह्ने आह्ली आं। सर, साढ़ी इ'यै समस्या ऐ कि साढ़े इत्थै लाइट निं ऐ। एह् ट्रांसफार्मर लग्गे दे 1.5 साल होई गेआ ते अजें तक कोई लाइट निं, एह्दी ना कोई लाइन बिछी ऐ। साढ़े कन्नै साढ़े बल्ब हैन लगदे, इ'यां बिल्कुल डिम लाइट होंदी नी जेह्ड़ा 0 वाट, ओह् लाइट ऐ साढ़े। सानूं चाहिदी ऐ कि लाइट ज्यादा होऐ साढ़े ते सानूं गौरमैंट लाइट देऐ। केह् दिक्कत केह् आ दी ऐ? दिक्कत एह् ऐ सर, ना पक्खे चलदे, ना बैठन होंदा। इन्नी गर्मी बिच अस बड़े दुखी होई गेदे, क्योंकि सारी जनानियां दिक्खो बूह्टे हेठ बैठी दियां होंदियां ते पक्खियां झोला दियां होंदियां। निक्के निक्के बच्चे न, बच्चे बेचारे गर्मी लगदी, अंदर बैठना होंदा, पढ़ने बी परेशानी आंदी। कोई बाह्रा कम्म करी आंदा, उ'नें अंदर बैठना होंदा, पानी ठंडा पीना होंदा, कोई फ्रिज निं चलदा, कोई किश निं। कि'यां एह्दे बास्तै बड़ी परेशानी सानूं। केह् सनेहा देना चांह्दे ऐ प्रशासन गी? सर, असें इ'यै सनेहा देना चाह्न्ने कि साढ़ै लाइट होनी चाहिदी। ज्यादा नेईं ते तुस, मतलब, 150 वोल्ट ते देई सकदे कम से कम। जे अगर थुआढ़े कोल हल नेईं होंदा, ज्यादा नेईं देई सकदे, घट्ट ते देओ। सानूं बिल आंदे हर म्हीनै, बिल बड़े आंदे, लेकिन सर, एह् देओ कि असें बिल कैह्दे नांऽ पर देने? अस बड़े बारी डीसी आफिस गे, साढ़ी कोई सुनवाई निं ऐ। आखदे कि थुआढ़े बिल जेह्ड़े हैन, तुस क्लियर करो। करने आं बिल क्लियर, लेकिन सानूं लाइट होनी चाहिदी। सानूं कनैक्शन देओ, आखदे कनैक्शन लैओ। कनैक्शन लैने सारे गै त्यार न अस। कोई ऐसा घर निं ऐ जेह्ड़ा नेईं कनैक्शन लैना चांह्दा। सारे आखदे अस लैन्ने आं, लेकिन सानूं लाइट होनी चाहिदी। एह् जेह्ड़ा ट्रांसफार्मर लाए दा, किन्नी देर होई गेई इसी लग्गे दे? सर, इसी 1.5 साल होई गे लग्गे दे, लेकिन इ'यै बोलदे कि एह्दा टैंडर जेह्ड़ा पास निं होआ दा। सानूं एह् बजह दस्सो कि एह्दा टैंडर पास होएआ कैं निं? केह् बजह ऐ जेह्ड़ी अगर एह् लग्गी ऐ ते एह् पास कैं निं होएआ? जे अगर पास निं होएआ ते लग्गेआ कि'यां एह्? कैं निं लाइन? इक थोह्ड़ा हारा कम्म ऐ सर, इ'यै ऐ। एह् होना चाहिदा कि लग्गना चाहिदी लाइट।